से भागल रहलू जब देखो घर से भागल रहलू कहां गोलू ह मकोड़ा मारे बदाम गोरे हे जे हरदी लगाए खातिर तुम जोहा दन तोर बेदाम लग गइल ह जब देखो हगही के चक्कर में पड़ रहलू तोरा माई ना है रसवतिया सिनारे रे हम माई मर गल तू दूसर हाउ तक बात सारे हई त का लेकिन हई माईए नु काहे को हम तक माई घूम का ता नाम धो के कह देम नाम धो देम वो फूल झाड़ कहीं की फूल झरिया रे तोर माई के भगवान वो करो अब हम अपन गांव से साड़ी ना भेजवाई गोल लगाई बात सफा बा रे बीप लगा रे तोहर सड़िए खातिर जिया तनी कफन भेजा दी हां है ने बोल के पसार के हे पसार दो तो कैसे लगाई इधर बोला कि चुपचाप बैठने से ए मम्मी लगाई लकवा मार देलस का चुप बानी हां चुपे रही आप बोली मत पाला लाई रे अही मैया हरदी माने पाला लगी जा जा के गढ़ा में डुबुकिया मार लू मछली मार तो ना पाला लगेला मामा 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 भैया हो हेन तक तन हेन मुहा देखू हंसी खुशी से चेहरा भैया हो राहुला भैया धना रउआ बानी जी कहिया के हर जातन छिनरो हरदी लागी हरदी ना लगाई ई तार माई के बियाह कर देती जनती तो अपने माई के बियाह करवा ना दही अरे काम करा जा दादा ओके दे 31 में मार्च बियाह वाची ना तो तोरो विदाई होई में कहना दे तो कह दिया तो हरे तो बात ना हम नत लगा हेनिया लगाने यानी हेनिया मत लगावा हम लगा का मम्मी आप उहे कहतनी गोल बौरा हिया ज्यादा चुपचाप धीरे धीरे लगा उ कोसे कोसे भागल है पकड़ के लिए ये बता बुझ गई नी ना फिर मुंह देली का ना होई हम कर चौकोई पे मुंह देली कौन ठीक मुंह पंडित के भरोसा भेतावा चौके पर धरेला पेतावा मम्मी आप गाना गाई रहती होता गीत गाई ना गीत गाई तोर हरदी मोर हरदी एके में मिलाओ रे जल्दी जल्दी छिनारी हमके हरदी लगाओ रे जा तोहर एक जरूरत रह लगैला कि हमने के मुंह कहां सियल पे मुंहवा त ठीक बा अब मत दे मुंह धुधुनवा निकाल के बहरी पी गा समसु पापा हो अपना पापा धन रउआ बानी जी कहिया के हरदी जतन कइले बानी जी अरे हमारो नेहा बेटिया त सुकवार जी सहारो ना दाला हरदिया के चलो ना जाला हरदिया के झाका जी भैया हो रोहिता भैया धलो रउआ बानी जी कहिया के हरदी जो बोले रउआ बानी जी हमारो पागली बेटिया त सुकवारी जी सहलो ना जाला हरदिया के तोर माई के लासा जी लासा भोसरी वाली लासा लासा लगा ले सन छिंदरी खुश हो जासा ये बोला जाई के बोले नहीं है काम में हां यही से लगावल जाता है सुना ससुरा में जइहा त सास ससुर के सेवा कर हम यार के एक सेट कपड़ा दे दिया जाइम त मारुतिया से उतार के खाली घरे ओकरा भेंट कर अबे बोला ले हम तोरा के कुकुर पूछे लागल के एगो बार खले पानी जोन हम जौन रखले से जना के ना करम फूटल उहे रखले नहीं ओ घा बोलला ओकरे के रख लेबा हां जा फोरे आवा ओकर के कहां बाटे फोरे वाला घर परिवार तू ही तो फोरे वाले बाल ए कन्या आज चुमावन करा देवी जी के चुमलो बेटी चुमलो चुमाने लगा दिन है 1 2 3 है ये झंडा के दिन है 1 2 3 है ठीक से होगी ना चले मन से है तरे
गाड़ी गावा गाड़ी गाड़ी चुमले आजारिया ये गोरी करो कितने के बालाटी में डूबल बाई नार जिला हिलाल बा बालाटी में डूबल बाई नार जिला ओही बालटिया में अंजलिया नाल ओही बालटिया में अंजलिया नाल रमतरिया के फाटल कमाल बोला सारा रा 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 हाथ चुकी जी सारा बा का रे तुम माई के बोलली कनी आगे चुमावन गीत कनी हम कोनो गाइम न हम मन हमार भी हम कोनो गाना गाइम चुमिया चुमली बियाह के दिन सेद गाना गावेला मूड गाना गावेला रोमांस गाना गावेला डीजे या हम कुछ गा देते हैं तोहार मुंडे होली गीत गाई डीजे डिकड़क डीजे डीजे मड़ावा में हला बोले अंजलिया के चुमे के मशीन लागरिया पारार हमरा भैया के लेके लागरिया पारार हमरा पापा के ले दादो के लेके फरार हो जेबे छी न रहता पापा के लेके हम भागत ए का चुमावने तो हम लोग कर लेना भाई भोज भत्ती ले खियावा जा माना मैं हारो फिर आई माना बा हमारा आज मन नहीं कि तू जा होने दादा बार बबे मुआ फूट जाई के हुआ तुम भाई या हमन अच्छे तू चल जाए तोर मर्दा हो। काम किछ के करी हमरा रख लाए ना ती हमरा हम पापा मिलते मिलते रोए हमसे आइल बारी हमार जान आज हरदी से लताइल बाली चुप रह रानी तू चल जाए ठीक ना लगी दिमाग लगावती है कि हम का बताएं पूछ ले और के बहन के कह सके ना अरे मिलते मिलते मिले हमसे लगावा आइल बारी हमार जान बारी हरदी से लताइल जनते बाड़ू का मेरा पलंग दिया था हम लोग पलंग पर कलेवा ना पलंग पर रे हराम जाती बोला भाई दे। से तू का कहत रे मई अब ना कर बार चुमबे करब अब जमुना में जाके गंगा जमुना में पलंगवा ले ले पैसा वैसा दे चल के जे पैसा ले बनी बैग खई हम भी छम महाराजा में दीवाना पलंग चाहिए मन हो हाथ गइल लगा बा देबू सेट हो जल्दी गइल जल्दी लेके चल तोर गलती रे छिनरी तोर गलती देवता कुवारी के खुला केवाड़ी सुमेर होले तोर चल दे चली में कन्यादान कर रही हूँ हमनी के जरूरते नहीं कि वो अपने से कुल रस्म कर लेही ओइसन सब बेटी कुछ। पैदा कइलही बानी पैदा करके राणो तो मर गईली तहार सास अब हमारा ऊपर थोप देहली देखन तो भाग जी पूरा गांव गली में कहे कि हमार हरदी लाग गई हमार हरदी लाग गई देख ल जा क्यों ना कर रे अरे तरिया के ह छिनरो केने गइलो कौन सरवा चिल्लाता कुकुर लेखा और माई के बिया भोसर कोनिया तक कर हम हेनिया बामी पूरा हरदी से लेटाइल बाड़ू हो का करे आइल हवे हाँ मैंने तू एलो हमरा घरे तार घर हम बिया होता बियाह होता मेरे आइल है तारा से हम तो लवर है काक मिलैली ह का हो हमार भाई लागम गांव घर के नहीं हम तो के रखले बानी कौन सुनी ह से तकर बियाह हो कर जी पागल कहि के सरका नाम दागे रखले बानी हाथ नहीं उठावल ऐसे कि तार शादी होता खुशी खुशी गांव छोड़ के चल जा हमनी का जा जिंदगी जियल जा आय रे बाप रे बाप। छो दे जाए से पहले दर्द का बात दे ई का रे ऊ का ब्लैक में ई माइक ले लही पूरा दुनिया सुनेला बोले नहीं त हम तो के दे गिफ्ट कर दे का आइलू ह हमारा नहीं बतावे कि हमार बियाह होता जानकारी बा हमरा के बतैले हो पूरा गांव के हरिया तहारा लेखा आदमी के जितना बियाह छिपा बर्तन तोर बियाह में चढ़ल होई पूरा लेके ही हमारा घर है Okay. ओई में खाना दिया तो रखे अरे बात का बा बोला ना काइलू ह बहुत भत्ता लागे आ छोड़ा दे तनी आज के बाद हमार बियाह में खा ले हमर रोहिता के बियाह में आज बार धक के तंगरिया खींच दे अच्छा मुछी भात खाए खाते लो बोलावे मोछ ने के बनल हमार घर फुलौला बनल कहत ना से मुछी भात बनल बा फुलावर मोछ बा हमी घरे भाई हां फुलावरो बनल बा तहारा घर के हम फुलावरा ना खाई काहे जीवन भर याद रही भूल ना पाई खा लेब त याद बा ओ दिन चीनी पिछवाड़ा हमर दांते धइले रह 6 दिन हमर सुई लागा रही कुकुरा वाला दातन तू जा तारा घर में भोज खाई ना जी चल ओ माई चल भोसरी वाला चल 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 देखा हमर माथा सनकेला ना तो जान लू
पवन जा सिंह। तनी डुगुआ के यहाँ का हम देखा छिन रहा ऊ जाला कि तू जाले के ने कहाँ लेकर घरे जाते हैं भोज खाए।